गांव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत हे। आज जो है बहुत दिन बाद जो है धूप निकले हे, मैं बहुत दिन बाद जो है वीडियो बनात हवों। मोर घर मोबाइल नहीं रहिस हवे, एकर से पहली जो वीडियो डले रहिस हे वो हा पापा के मोबाइल में बनाए रहेंव, लेकिन एडिट करे में दिक्कत होत रहिस। नवा फोन आइस, एडिट करेंव, फिर डालेंव। मोबाइल के नाम है S24 FE, जेला मैं हा 40,500 रुपया में जो है खरीदे हवों। अउ ये एकर वाइड एंगल कैमरा हरे, कैसे आत फुटेज आप बताओ, फ्रेम व्रेम कटत का। मैं हा बैक कैमरा से पहली बार जो है वीडियो बनात हवों। अउ आज जो है हम खातू छीते ला जो है जाने वाला हवन। तो ये मस्त का बनात हे, अंगाकर रोटी हरे का वो? कते कर रहिस अंगाकर रोटी हे? वाह, ये हमर मन के नाश्ता एती बनत हवे। एती गरिमा देशमुख पूजा पाठ करत हवे। अब ये जो है हमर खातू मन में जो है डल चुके हे, एमा तैयार है खातू। ये NPK 12-32-16 अउ ये यूरिया पतला, ये यहाँ से ये यूरिया हरे, अउ ये 12-32-16 है, जेला 1800 रुपया में जो है परचेज जो है अपन करे हन। अब देखना ये है कि पानी तो इसे चपचपा हम आड़े है, पतला पानी में मारना उचित रही, NPK तुरंत घुर घलो जाही। अउ ये शुरुआती दौर के ये खातू हरे, एकदम बेसल डोज। ली खातू कचरा है, जरा खा गे। अउ हमारे गांव के सुंदर नजारा। आराम से चलावे गा, माटी है, माटी गोटी है। पूरा धान मन लिरिया लिरिया गे हे यार, अभी भी जो है ये दे, पानी बहत हवे। ये ऐसे जगह रहिस हवे जेला सीता के बगीचा कहन, इतना सीता पेड़, इतना सीता पेड़, मतलब कैसे बताऊँ, इतना सीता पेड़ रहिस हवे। फाइनली ये हमार घर से कम से कम 200 मीटर दूरी में ये तीन खेत जो है रेगहा वाला हरे, जेला एक झक साहब ह ले हे दुरुग के हे, वो बोलथे यार रितेश मोर पहचान में तो कोई नहीं है बोले कथे, लेकिन इतना पतला जागे धान माँ कसम। पापा, अउ छीतना रहिस लेकिन कैसे? नहीं लगे? चल, ये एक ठो बहु कोकल लेबो, एक ठो लेबो। लेन त गाड़ी सीधा वही कर लेके आ जाएगा, गाड़ी लुही कर रख देबे भाई। धान फेर जाबे रे, यही टाइम। ठीक जागेगा, चाले लगही लेकिन थोड़ा है नहीं। ये धारी खेत हरे ये मन सब, ये तीन ले आथे पानी। काला रोपा है। लेकिन बने पतला हो गया। मतलब बोल दे रहे पापा, बाँची दी। ऐसे खाला को जी का। ये 8-28 धान रहे, है नहीं? चल ठीक है। चल गा, श्री गणेश आय कर। और सुन ना, ज्यादा तीर में मत रेंग मेरे भैया। ठीक है, हाँ। हाँ। वाह, ले ना पापा, महूँ ल मारे लगिस, तब तो हमन सीखे लगी ना भाई। ते खेत में मारा था, मैं खेत में मारूंगा का? हाँ? आओ। तो इस टाइप से जो है छीते लगथे। अब मोला मोबाइल ला जो है रखे लगी रे दाऊ। यार रंगीन चिड़िया मर गए यार, माँ कसम। कौन से चिड़िया हरे यार? पूरा कड़ गए भाई, इतना बेहतरीन कलरफुल चिड़िया यार। करंट के चक्कर में मर गिस होही का? नहीं, चिड़िया मन तो करंट में नहीं मरे। बिचारी यार, बिचारा हरे बिचारी। कौन से चिड़िया है, आप कमेंट करके जरूर बताओ। लेकिन अभी ताज़ा मरे लगत, एकदम अकड़ गे। ले रे भाई, बड़ा दुख है संगवारी हो। आता बीच सीता है, एक एक धान खुंदात न त मोला बड़ा करत माँ कसम। काबर एम जगह कम है, अब धान खुंदात मतलब लॉस हरे। का करबे, लेकिन थोड़ा बहुत ला देखे नहीं बने। वहाँ खेत ले पापा हा ये खेत में आगे, लेकिन हमर एके टप छिता है, वो भड़कत हवे कि चोरहा मारत हस कि। मैं कहत भैया मैं नहीं मारो, चोरहा मारे ल कहत, कहत हस त। तो फाइनली जो है ये वाला खेत में जो है छीते बर छीते हों, लेकिन एक धमेला नहीं पुरिस, एक धमेला अउ जो है लाहों, अउ मोला अउ एला जो है छीते लगही। मोर हालत खराब, एके धमेला छीते हो गए, काहे पूरा एकदम गोड़ बिकट गड़त हवे, ओकर कारण थोड़ा दुख तकलीफ जो है होवत हवे। अउ अपन के काम अभी एकदम छूट गए रहिस, थोड़ा सा अपरासी टाइप से लगत, बाकी का है डेली काम तो चलते रहिस हवे। अभी चार हाँ। कुछ नहीं है, कुछ नहीं है। पसीना पसीना माँ कसम। हालत खराब हो गे। खातू कचरा ये एनपीके एंड का कथे यूरिया। तो फाइनली जो है आज के काम बोल सकथन, 1 घंटा काम हो गे लगभग। और यादगार पल समेटे हुए अपन आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन, भले छोटे लेकिन असरदार है। आप मन कौन से खाद डालत हव फर्स्ट डोज में, ओला कमेंट करके मुझे जरूर बताओ। बाकी का है, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।